इतना गर्मी हो तनु दादा कि घर में रहल तो विपत हो गइल बा। इतना बड़का कहे के ना मन अनसा जाता, इतना देह खजुआ तनु क बार नहाओ दिन भर में। भगवानों में कानी कितना गर्मी भर गइल, दिन भर इतना गर्मी होता कहे के ना तनको हाया बयार नहीं लागत आदमी के लागो। आ दुआर पे बैठा तनी तो कोई न कोई आइए जाता। मर्दा में के नहीं की बुझात कि घर में मेहरारू बैठ का घरे दुआरे बैठे के बजा के बगीचा दिन बैठेला तो आके इहों के अथी कइले बनी जा। ए दीदी जी केने लुकाइल बनी जी? के हो कन्या? ये लुकाइल बनी का भैया जी से? दादा ना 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 का है खाटी काहे खातिर बाटे? टूटल बा खटिया। अच्छा बैठ जा, बैठ टूटल फाटल खाटी के धीरे से बैठ दे भारी दादा। अच्छा हली बहना लेनी हमर गोतनी आइल बई न नैहर से। आ ही दादा छोटा की? हां आ गइली। अब का करू कनी जुग जवना ठीक नहीं के इसे के गवना करवा लेनी है ना जी। ठीक कोई नहीं हां गवना करा लेनी है तो अब देखो तो अब आजकल के लड़का कहत ये भौजी का करी होई जगह बहुत दूसरे रंग बोलत रही। हम ठीक बा और में हरी रहो तो मन कहां बाबा बबुआ जी घर ही के बाहर? ना बाबूजी तो ही आ गइली ना बाहर से। लेकिन कुछ कह कने आ सास त मोर बिला गइली होने बिदोर के जैसन कइली ओइसन। लेकिन तू बड़ी नीमन ले राखेलू आ तेल मिसा मार हे हई करा हो करा हमरा बड़ी लाज लगे। मुझे कनी हमर उम्र हो गेल तेल मिसबावे के हो तो दीदी जी का हो गइल माने सास ना बात त और उहे ना बनी करे खातिर ल कनिया राज भोग तोहरे नु राज बा। तारा दोनों हाथे में घी के लड्डू बा कनिया। काहे ना देवर जी के पोसले बानी बेटा खानी माने के तब करियन सन ना और बस तनी। लेकिन कुछ कह तार बुढ़िया बड़ी पाकी रही, गांव भर के बूढ़वन के रखनी रही। को ऐसे ऐसे बहुत हो माने कि मोर गइला मोले पे माने बोलत और बाऊ ए कन्या देख आदमी जिया त का मर जाता त ठीक है, लेकिन जे जवन करी करनिया को त कह। अरे वो ऐसे ना रही जी वो का घर घर से बढ़ रहे पूरा गांव भर में बढ़ रहे स्कूल गांव के आदमी देवर लागत रहे। जानते बाबू कि हमनी के रिश्ता मतलब उच खानी में बाटे। हां ए कन्या तोहरो में त अपना सासे के लक्षण रही लेकिन तार को तीन बड़ा बोलत हो ला तू रख ला अपने द आ ही दादा दू गो लड्डू लेके आई बहू। एक जाना तो ना पूरे गांव घर हमरा बाटे के हटे। अब वहां से ढेर बाइक पर कितना है बाबूआ जी बाइके पर गइले ना बुला के लिए अइलन हां तो बाइक पर कितना लेके हो ना लावत रहे त बताओ ना ले अगर ना लेती तो हम इस जगह मतलब ले ले बानी खोले बानी तो देवे के पड़िए ना जाई। लेकिन कुछो का उहे दे ले बिया। हां 4 गलुआ दे ले भाई कहत ये दीदी जी आज से ना रवा ना हई कुल पहिलका वाला नुआ ना पहन हमारे नुआ पहन के घूमी बिचल के को तीन ही जुगे भाई ना। ये दीदी जी अभी बिजली के मतलब कुछो ना थी नहीं के लेकिन छठी के भाई लेकिन ढेर दिन हो गई तो का हो गइल का ओकर उम्र हटे 4 साल शादी के भइल देखबा तनी तनी इधर आज ऊपर। हां कहत रही भक्ता कि मतलब इस साल खुशखबरीवा के दूध खुशखबरी आई। हां आ छोटकी कितना हां बाटे लागत लूर लछन कहत नहीं कि लाजी लेकिन हमके लागत आटे चल हम जानम ना। हां लेकिन कुछ कह कनी हमर गोतनी सब हाथे पर रखेली तारा गोतनी नियन झगड़ा नहीं खे ये ते कोरी ता ना कट्टारी बाकी बाप रे बाप को हे के ना दादा रे मिल मिला के रहता जा छ तो बताइए देम तू लोग के बढ़िया से। कर सास रहे बूढ़ी आ के मेरा सास के छोटा लसा लसर में भुला गईनी न इनकर छोटा लसर होनी तो हमरो नाम जियावा ना। कुछ भी का हो गइल माटी के घर पे तो का हो गइल परिवार अच्छा बानू। अगर महलो मिल जाला ना परिवार लायक ना मिलेला तो कुल जिंदगी झंड हो जाला। लेकिन कुछ भी कर हमार परिवार इतना अच्छा बाटे दीदी जी बड़की के तो पूछी मत जान से भी ज्यादा हमरा जाने ली। बताओ नैहर गइले क दिन भइल मात्र 3 महीना आ 3 महीना में दीदी जी हमरा बुलवा ले ली। बताओ बहन से ज्यादा ही हमरा माने ली दीदी। कन्या ए कन्या खुशी रह दूधे खा फला हाय काय अचारी ओढ़ले बार हटावे न ऐसे गर्मी ना लगे दबे ना डोला देता है दीदी हम हो को तने ना ना द कन्या तू अभी इतना भारी ओढ़ले बार तो हमरा डोला चाहिए चूड़ी इतना भारी भारी बाटे कहां गइल दीदी कोबे के हम अकेले रे रहो लोग बिना हमरा अच्छा ना लागेला। हमरे बुझा तटे के तारा निके लागत हमनी बिना तनी घर के बाहरी तनी चाहिए फर्ज न बाटे काम न बाटे कमो तो करे के बाटू ना दीदी अपने साथ हमरो के लेके चली जाना। ना ना
आई दादा हम निकल गनी या दीदी जी निकल गली अब तारा के 10-20 साल निकले नहीं के देखे घर से एकदम हमनी के सपना बा कि अपन गोतनी के संभाल के आ कनी ही ना छोटो को केहू आई तो ओकर गोड़ लागली ह लेकिन मुंह मत उखारी ह तूने से लागली ह ऐसे रवाई नहीं ना ऐसे गोड़ लगनी मुंह ना दिखावत रहे काहे कि हमर माई बतैले भी है ना कि कोई के सामने मुंह ना दिखावल जाला केहू से भचर भचर मत बोली ह कुछ मत बोली ह आ केहू कुछ मांग दी ना तो कह दी हमार दीदी जी मालिक है हम ठीक मालिक ना बाटे है कोई आई मांगे तो कह देब ना कि हमार खाए दीदी के पिए के जौन मन करी जौन ता श्रद्धा होई दिल में तौन बता सकतलू हमनी के कीन के देते हैं जाई ना दीदी जान नहीं अगर वो लोग कुछ खाए के बने तो बताए जब माई हमर देले काहे कि- पेटिए में सब वैसी बाटे अच्छा खाइए मीठा जिनिस तनी खाए के मन कला तोहरो कने चटक मटक मन कर तो खाए के बोली ह हवा हमर देवर रहला लंगटुआ हमकर नाम रखले रहनी छोट पलंग पे घुमत रहलन तो ताके लंगटुआ बना कहवाई सोनीला अब काहे में सोनीला कर असली नाम मन देवर के बड़ी पालन पोषण प्यार से कोइले बनी ओही तरह पालन पोषण से तोहरो लइका लेकी के होई तोहरो होई एकदम ठीक बात दीदी दूसरा ले लेके करे के हमरा देखिए दीदी रवा टेंशन मत ले आप ही मत सोचो कि मतलब दूसरे घर के आइल भी है ना तो मतलब दूसरे जैसे ना दीदी रवा लोग हमरे बहन जैसन बानी ठीक बा और बहिनी के दर्जा दे हम दीदी जान अगर सुने जा अगर हमरा से कोनो गलती हो जी ना दीदी तो एगो छोट बहन समझ के माफ कर दे जा हाँ एकदम माफ हो जाई तू एकदम चिंता मत कर ना आ एगो बात के तो न दिक्कत बुझाई फट से हमसे फरमाइश कर दी ह आ चाहे दीदी से फरमाइश बड़की कर दी दीदी कहाँ गइल बड़ी गोइल बाड़ी तनी बहन बाटे अच्छा बेटा ये सब बाटे गइल बा ना ठीक बा कनिया खाए काट के लिया तनी खा ल तू कर बाप रे बाप कितना अच्छा घर परिवार हमार मिलल बाटे भगवान ऐसने घर परिवार सब करा के दिया कि जितना दीदी जी हमरा के मानत रही उतना हर एक लड़की के हर एक घर के परिवार माने भगवान कोई की नजर न लागे हमारे परिवार के ऊपर जा तनी देवलिया तनी लीप देही न त कैसन हो गइल बा फूट फूट के अब दीदी जी के टाइम होइए नहीं के तो हमारे पास न टाइम बा ना नहर कनी आई पे ना लीपम चिकन चारा रखम तो कही न कैसन घर बा मान तनी मनवा में थोड़े आदमी ने कहेलन कि बहरिया कही ह नया नहर बिया त ऐसे लिपो देव चाहे ओकर भइयो आवेला बालन 2-4 दिन में तो कहीं कैसन रखल कैसन घर दुआ मटिया चिटचिट हो गइल बाटे दीदी जी के कहनी कि तनी पियर पियर माटी लिया देही यहाँ के बानी तो भार पड़ेला दूर से लियाए में हमरा के जही ना देव दूर का करत हो टूर वो बैठल बाऊ ना कुछ नहीं दीदी माटी निकालत रहनी ही तनी देवली लिपे के मोन बोरी अनसाइल बई कनिया काय हो तारा देह पर हानि काहे नहीं के चढ़ दुबराइल जाता वक्त तो गोतनी आ गइली चिकन चिकन खाता गइल हां दुबराइल बनी दीदी तन की झटक गइल बनी बहरी निकल लगनी ही तो दू काम करे के पर गेलो भार दीदी के तो कनी दीदी राव भार का के सहम हम नहीं खी छोटकी करते बिया घर के ज्यादा भगवान हलन चिंता मत कर तोहरो के दीहन मोय आदमी तो मार गुजु गुजु कोइले बाई जा जानता कनिया देख अब जाय दी कहला कति केहू का करिए दीदी हमर जे भगवान के आँख खुल जे तहिए एगो दे दी कहे तार उम्र समय गइल बा हो लइका लेखा बा उ तब अभी का अभी कौशल उम्र ये होता अभी तार बताई 5 गो बिया हो जा तर ऊपरे हथु बिया भइल ह मान तनी जैसे 2 साल के बाद तलु देवरू के भइल तो कौन मा ढेर दिन हो गइल। कनिया तारा से का कुछ कहे के बा कनिया दीदी कइले रहलु तार गोतिनिया माई तना गांव में मारे ठीक पुंगावत या कहते कि बाजी नहीं ओकर मुंह बक देखल दीदी जी ऐसा मन ना कह सकत तरी रोए से आए कनिया यही से हम देखा कवनो से शिकायत ना करी जान जा यही से हम अपना मन के बात मन में हम कोनो के हमारा हाथ हवे करिया बा कनिया कोनो बात कह देब तो खराब रोए सही कहता लेके गई रही हमरा घरे लड्डू पाहुर लेके गई रही हमर लेके बड़ी डटनी हम कनिया जी रवा ऐसे काहे कहतनी हां बड़ी डटनी देरी सोइबो कोई नहीं बेरा का जानी कहां गोई नहीं ये कनिया त एगोरी तार गोतिनी सीखत पढ़ताई चलताई सीखत पढ़त कहताई कि 1 साल देख ले तनी ना होई नु बाल बच्चा त दोसर बियाह करम ए त नीमन नई खे घोड़ा लेखा बिया नीक ना लागेले हमर देवर के हां ये तरे अब मुहा पर जनात रहे कि माने कोनो सीतो जी हमरा का फेल बड़ी जइसन ने सब के लोटा लेवे खातिर तारा मर्दा के तू लोग बुद्धू बाब ना बुझाता तू लोग के मोय ले लेके रखत या बेटी बेटा पढ़ावत या बैंक में जमा करते एक बैगे तू लोग के लात मारे नु के तू लोग के नियो के ना रह बुझे देख लिहा गोतिया ना या के कर के भइल बा तनी ना दीदी ई त बात तो एकदम रिकॉर्डे बाटे हम कही ना कि दीदी जी एतना काहे तेले पर तेल लगावत रही ना
आ काहे पीछे पीछे एको जिनिस खातिर दौड़त रही ना ए काहे हमर बाची तू लोग के बड़ी मुंह लागेला जान जाई से हम कह देनी है। देखो हम मन में देखा कनिया कल छल ना रहे जरूर रउआ आके हमर पटरी खोल देहनी कि केहू हमर पीछे घात करत पटरी ना ताटुए। कने आँख के पटा खोल देनी। हाँ आके पाटा उहे जौने कहई अब का कही हमर तो मोतिये मरा गो रहे इतना दिन से कहीं कि गोतनी में काहे इतना बनत ताटे लेकिन हम ये सोचत करनी रहनी मत ना ना फायदा कोई फायदा बिगड़ले बया जले तू ही बता ना, ये दीदी। फायदा बता न तार को तीन तारा में सटल बिया आ देख हाँ, आगे तारा की कैसे कहतिया ये पीछे दीदी छुड़ा को हत कहतिया हत मंगलसूत्र रहे हमर ले लिया कहते कनी छोटी को पेन ह तले हेरा जे का तो अब तारे आंख ना खुलल के तना हम तू नाम दौड़ा मती बनानु गइल बा का कहिए दीदी अच्छा ए कनिया ठीक जा है तनी बा। हो कहि हम ठीक है। तुम्हार बाची कुछ ना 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 हमर मरद रवा हता ना हमरा संगे भलाई कइनी हम रवा संगे बुराई करम भगवान भगवान के इहो माफ जान करिए। देश दुनिया जानता के छोटका दो तार गोतनी रखले भाई सब इहो बात बा तू नहीं खुजा ना बात के ठीक कइले बाऊ जा तनी घरे हो कनिया हे दादा ठीके ललन वो दीदी कहतड़ी नु हां हां ये दादा हमरा के पटरी खोल देली अब गोइलन है कुल भाड़ में आ लीपा पोती आज हम क्या करते हो जी का करतनी कोबे कुछ के ना रवा के जोत रहे घर में प्यास लागल दीदी काहे पानी ढेर कने को पी सकतनी दीदी ऐसे रवा कहां बोलत हैं जी असही बोलतनी मन क देला से बोले के चलो हटा दीदी रे मन करले बोले खिसिया के हाँ को मन कर देला खिसिया के जा पानी पियो ढार के अपने से पियो जा हाथ गोड़ चलाओ जा एमे भलाई बा का झुटिया के हाथ पकड़ले बड़ू गोड़ पकड़ले बड़ू आ तेल मालिश कर तड़ू आ पता चली कि पीछे हमर चाकू मार देलू ई का अच्छा छना के मर जाइब हम ऐसन कबो हो सकेला कोई अपने बहन के चाकू मार सकेला कि हम मारब ना दीदी? तो ई कुल हमरा के लसा मत लगाव एकनिया लसा मत दीदी, लगाव सुनी ना, हट सुनी ना, लसा लाग गइल बा लसा लाग बा छोड़ावे के बा के सुनिए अगर कौन हमसे गलती हो गई तो माफ कर दें दीदी कनिया ता से गलती कोनो नहीं के बा फिर काहे रवा ऐसे कर दे दीदी हम तो गलती कर देल बनी कि तू मत गलती करी हम ये कर चाहतनी कनिया रवा का कहते हैं रवा बात हमको समझ में नहीं के आवत समझ साफ है साफ समझ बोली ना दीदी तू चिंता मत कर समझ कुला जी छोड़ा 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 कनिया बताई ना दीदी कोनो बात नहीं के इहे बात बाटे कि घर में देखो तनी कि बहुते कुछ होखे वाला बाटे का होके वाला बा दीदी कोई के देखो शादी कनिया, लागल बा एगो बात कह दे तनी बड़की दीदी जी बाली ना हमनी के बड़की दीदी जी आ ललन वो दीदी जी जोन की चर बोलत रही बड़ी रास्ता में चलेली तू देखले कबू सुनले कबू देखले कोई सुनले बाड़ू एक दिन कहत लोग के हल्ला करता वहां के बड़ी नीमन आदमी हई जेकरा घर गइल बानी ओकर घर बनाइए के आइल बानी कोई के बिगड़ले नहीं कि आज हमार घर बनही खातिर ना रहनी आज हमार घर बिगड़बे करी कि बनबे करी हमार पटरी न एकदम दिमाग के खुल गले कनिया हमारा ढेर दिन से एकदम मन पाक गइल बाटे कोई के बारी की बात ना सुने जरा दीदी जान का बड़की दीदी बाड़ी न तो हमनी के ना पालिश लगावत गहना गिठुआ लेवे खातिर हिस्सा बखरवा लेवे खातिर ना रवा कुछ भी कहे लेकिन हम झाड़ी। दीदी ऐसे ना कर सकेली ऐसे नहीं कर सकते जे तारा संग हो जी ना तहिया हो बुझाई कि आदमी केहू के रख ले तलन केहू के धो ले तलन जानलू ए यार ये सब का करत रही इतना बढ़िया से बात करत रही दीदी अभी के ऐसे से बोलत रही ना कुछ भी रवा कहे दीदी जोन कहे के होके ना इनको उनका बात सुन के कहे लेकिन बड़की दीदी के बारे में हम बुराई नहीं सुन सकत हम दीदी के बुराई ना करब बाप रे भाई घाम में काम कर कर देहे तो झुरा जाता है इतना गर्मी पड़ा था ना ऊपर से कि मन करता कि घर छोड़ के कहीं जाइबे ना करे ऊपर से घर परिवार के सब चीज के टेंशन सही कहल गेल बाटे कि गार्जियन बनल बहुत मुश्किल काम हटे अब का करी अब ले दे के चली के ना पड़ी अब कहाँ बाबू सानो छोटको ए छोटको खरवा वाली का हो का छिलत का करत रहो घर में हो कुछ ना कामे ना करी आगना घर में झाड़ू नहीं को पहले मतलब वो घर में घुस गई जा का है हम ही बनी झाड़ू लिपे पोते के तो के करी आके ता घर के काम बता तो तू ना करबो तो के करी आके ए जगह काहे बोलत है वैसे कैसे बोली जैसे आदमी बोला तो वैसे बोला तनी एमा कौन बाउर बा कुछ बदलल नहीं को बोलत है ना सुना बात माने आदमी बदलले बा तो बदली ना हे भगवान बताई ना। काबिल मेहरारू के अचानक से भूत ए, धोले ए, जन मीठी मीठी बात बोलते ना बोले छोड़ दी खटे खटे बोली ए कन्या से बोले ना बोला जाला हो खट लगता तीत लगता मीठी मीठी बोल के आदमी कुछ कर सकता है होइल का बता रहे कि जो इतना मरचाई लगल बाटे तारा के मरचाई लगावल बा तो लगल बा मरबू का हमार ओहो आज के दिन हमारे में हम पीछे ना हटम हां तो आइल बा मसी के का जाने इतना संस्कारी दिखावत रहो कि ए दीदी जी हई कहते हैं दीदी जी हई ए कहते दीदी जी रवा संस्कार दिखात रहनी ना हमरा संगे इतना दिन से कि ए छट कमी जुल के रह जी हमने जनता नहीं के रहा मिलजुल के हे तना तू बनी तन धीरे
बोल हमारा कपार में टन लागत है ठीक बा ऐसे हमर कपार दुखा खेत सबको जोता गईला मिरवा झाड़ी सबके लागेला हमारा ऐसे परल बाटे ठीक ना घर में खातर तो बोल तर चप्पड़ चप्पड़ है कहे के मतलब है कि हम करवा दी अब हम करवा देंगे ढेर दिन कोई नहीं अब हम ना करम हमार हिसाब करा अलग अलग कर दी मेरा आरू पगला गेल बिया हो अरे तर अभी ई दिन आ गेल तर के हिसाब बखरा दे खातिर काहे हमार मन बाकी अपन बता दे के अलग हम तो अलग ना कर सकत नी काहे कि रहा धनो दौलत ना मिली हमर नैहरो के देखो कनिया हम तारा मन में का चलत है से हमरा कुछ मतलब नहीं के भइल का हमरा से कौन गलती हो गल तो हमरा के माफ कर दे ठीक बा हम बड़ हो के तोहर गोड़ पड़ता नहीं ठीक बा गोड़ मत जाऊ ना अब गोड़ पर के हमर गोड़ो मत काटम मुड़ी त काट लेहनी गोड़ो मत काटी कि चले लायक ना रहम हम बुझाइलू बाकी एगो बात कह दे तनी रावा का दीदी रावा इतना लसर फसर लगा छोड़ दी आ हमार बर्तन जगह तक बांट दी अपन का करम कि ना करम हमनी के हमार जिनिस हमार के दीदी घर में बैठल बैठल खात रही से तार दिमाग खराब होता थे घर ना तो हम देवर के कमाई नहीं के खइले तू कहल का चाहत रु के हम ये चाहता नहीं कि हमार मरद के तनी कमाई खनी अब हमरो नैहर के कुल ले हम दे खा ओ तो तोहर से करवाओ तनी तो तोहर मरद का मात्र तो हम अपना नैहर भेजत नहीं का नहीं भेजत नहीं हम खेत देख खेत खरदाई लड़े तो तोहर हिस्सा नहीं खे हमारे हिस्सा हटे एक बात कही हम अपने नाम पर रजिस्टर करवेले रवा बानी खेत में हिस्सा लेती बर्दाश्त हो जाती रवा लेती बर्तन में बर्दाश्त होती रवा दुगो साड़ी के जगह पर 4 गो साड़ी किनती लेकिन बर्दाश्त लेकिन हमार मर्द में हिस्सा लगा लेल बनी ये हमसे कबो बर्दाश्त ना के हो सकत लाचा लगावत हूं कनिया अच्छा ना ई तर हकीकत बाटे कि हमारा आंखिया का पटरिया ना एता से बन रहे हां रवा तना दिन से हमरा के ए तरह मैं कहतनी बाझिन भइल बिया और 1-2 साल देखतनी ना तो देवर के बढ़िया घर लड़की से बियाह क दे के तरह से आज तक लन तरह कहनी है कि तू बाजिन बड़ उल्टे हम ओझा ले भक्ता ले देखवाओ तनी के हम असही मैं गांव नइखन कहत कि तारे के गोतिनिया बड़ी आयो भगवान जी के आइलस घरे के रे ललम दीदी रहली उहे तो हम बेचारी हमर हेल्प कैली ही उनके हम कैसे भुलाती उ रारो के गला समय घरे आवे के आ तारे से कान भर के गइली है ना कान भर के ओकरे से गाल बोलते ही ना लबर लबर दिए तरह का मुंह खाए के देता दिस दे तरह के खाए के उ तो कह देली का कह देली तो ना रहे हमरा के आ सोचली हमरा माने कान कि तू कर एक हम मिनट कुछ सुना ले चाहत हम कान कर दी हमर तो दिमागे ना काम करता था एकनी के बात सुन के चलो तारी गांव घर के मेहरारू के बात सुन के दे तारी खाए के आ देहने करे खातिर हुए आवत आई पड़ जाता तो कहता हम ही नहीं जैसे दवा ले बीरो ले सब कुछ ले अब मर्द करते जा मर्द के 2 रुपया से तोरी के पेट पल जाता हमू देखता नहीं जा छोड़ देम तरह जब जगह टटी आई तो नमस्ते प्रणाम हमने जिया राज और वीडियो पे बनेनी है जा कि गांव समाज में ऐसा लोग होला कि घर घर जाके अपन ना देखेला लेकिन दूसरा घर बिगाड़ेला तो जैसन हम कोई नहीं होई सरवा सब मत अरे वो सब बताई जे कि इहे के ना लगैनी झगड़ा तो ऐसे नु कहत नहीं यहाँ के काम बाटे झगड़ा लगा वो लोग इतना ध्यान देत जा कि अगर गांव के घर के पड़ोसी अगर झगड़ा लगाओ तड़ी तो बिल्कुल ना सुनत जा हां नहीं के सुन कैसे कि आजकल दुनिया में सब घर फोड़े वाला होला बनाए वाला कोई ना होला एक दूसरे के दूसरा देख के जलेला बस ना राधा जी तो चलिए वीडियो अच्छा लागल होखम तो चैनल के सब्सक्राइब और वीडियो के दिल से लाइक करम जा और ज़्यादा से ज़्यादा शेयर करम जा और कमेंट करके बताएं जा कि हमने के वीडियो कैसन लागल है यही वीडियो से लेता नहीं विदाई अगला वीडियो में फिर से मिलल जाई बाय बाय बाय।